जय जोहार। स्वागत हे आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल मयू टंडन सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद है कि आप सब स्वस्थ मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। त मोर मयारू ह आज ड्यूटी भाग के आगे हवे। सुबह गे ड्यूटी और बिना बैग के, बिना टिफिन के आगे हवे। अब ये देती मौसम में छत चढ़े हे। तो देखो संगवारी हो, कतना हवा गर्रा करत हवे, काबर थोड़ा बादल करत हे, थोड़ा घाम करत हे, थोड़ा बादल, थोड़ा घाम, ऐसे हवे हमर एती मौसम संगवारी हो। आप मन के मौसम, आप मन के कति मौसम कैसे बताहू? और ये मन पूरा कंपनी हे संगवारी हो, देख सकत हो, तो टीना टीना लगे हे ऊपर में गोल गोल मन ह। और का का कंपनी हे मैं जाना नहीं, काबर कि मैं कभी ओती बर मतलब घुमा नहीं। तब बता तो कौन का का कंपनी तै जानथस? आई? बता ना। शर्मात हस। सुघर दिखत हस गा, सुघर दिखत हस, टेंशन मत ले। देखते थी एक बार। एक नंबर तो दिखत हस, एक नंबर, एक नंबर। पता ड्यूटी में काबर आए हस, मोल बता। सब कपड़ा मन उड़ा उड़ा गिर गे हवय। देखा संगवारी हो, आप मन ह अब्बड़ हवा करत हे त। अउ काकर काकर कपड़ा गिरे हवय, उमन आए नहीं हे अभी अपन कपड़ा ल उठाए ला। देखो संगवारी हो, ओती बर का बनावत हे हमर घर कंप्यूटर जी ह, तेला का बनात हस गा? अउ मोर बर बनावत हे। छत्तीसगढ़िया भुजिया कि अउ कुछ भुजिया? छत्तीसगढ़िया भुजिया। ए दे, एक ठन निकल गे हवय, ए दे। अउ निकालत हवय। पहली बार बनावत हे। पहली बार बनावत हे आज। कैसे कैसे करत। छत्तीसगढ़िया भजिया, छत्तीसगढ़ी में भजिया कहिथे, हिंदी में पकोड़ा कहिथे, अउ कुछ कुछ कहात होही भजिया के नाम, हमन नहीं जानन, हमन जेन जानथन, तेन ला तुमन ला बता। आज घर में हे, त बुता करवाथन मैं संगवारी हो, ओखर जगह। हर दिन मोरे हाथ हाथ के खाथे, त कभू अपन हाथ के खवा दिही त का होही, है ना? अउ देखा संगवारी हो, ओला कैसे खा खा के बनावत हवय तेला। अउ हमार पूर्वज मन ह कहिथे, है ना, खात खात कभी चूल्हा में नहीं भिड़ना चाहिए, ऐसे कहिके, नहीं तो जर उर जाथे, छटक उटक जाथे कहिथे तेल ह। तो ओह खावत खावत बनावत हे, देखो, है ना। पहिली के सियान मन ह कहा है कि खात खात चूल्हा पाट म मत बनाना चाहिए कोई भी रोटी पीठा, ऐसे ही। आजकल ये सब चीज ल नंदावत हवय संगवारी हो, आजकल के लइका मन ह। अउ संगवारी मन देखव एती बर, मोर मयारू ह डालत हवय भजिया बेसन के घोल ला, एहे मा, कड़ाही मा, तेल मा। अउ मैं घोल ला हमेशा गीला रखथव संगवारी हो, ओखर से ज़्यादा अच्छा भजिया बनथे। रियल मा मैं ज़्यादा वो नहीं करंव, कड़ा हो जाथे, ज़्यादा ठोस करबे तो। तो करीब से देखव आप मन ह कइसे डालत हवय तेला, अउ बहुत गरम हो गे हवय संगवारी हो तेल ह, तो मैं कम कर देथव आँच ला। गीला डालबे, मतलब गीला घोल ला रखबे अच्छा से सान के, तो ज़्यादा अच्छा पकोड़ा बनथे संगवारी हो। आप मन उसने बनाहा, अउ ज़्यादा कड़ा मत साने करो बेसन ला, ठोस ठोस बनथे, अच्छा नहीं बने। अउ ये ह बिना सोडा के भी एकदम अच्छा बनथे संगवारी हो, ये वाला भजिया ह, अगर आप मन गीला सानहू तो। तो देखो लास्ट बन के रेडी हो गे। हाथ ला धो ओती बर। सावन म पहली बार हमन भजिया बनावत हन संगवारी हो। सावन महीना के पहलैया भजिया रोटी हे, छत्तीसगढ़िया भजिया, है ना। सब कोई सावन म कुछ कुछ मीठा सीठा बनाथे, त हमन ह नमकीन बनाथन। हमला तो नमकीने पसंद हे, मीठा ज़्यादा पसंद नहीं, तेखर सेती हमन सावन स्पेशल म नमकीन बनाथन। अभी मोर हस्बैंड जी बनावत हे सावन स्पेशल म नमकीन। लास्ट ला मोर बर छोड़ के दे चल दे संगवारी हो। देखव आप मन हा। ज्यादा आँच ला कम कर दे हवं, ज्यादा आँच ला सेकात नहीं। अच्छा लगा चटनी हा, अउ रिजेक्ट करत जबरन के। अच्छा लगत हे लहसुन मिर्चा वाला। तैं लाथस बाहर से, तेकर से ज्यादा मिठाथे। बड़ा आय हच। संगवारी हो, हमर भजिया देखो बन गे हे। हमन ये मिर्चा चटनी में खाबो। दिखत नहीं, बैक कैमरा दिखाहूँ। अब्बड़ मिठात हे। मोर पति देव हाथ के देखा सके। चटनी में खा, चटनी में अच्छा लगता।